अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम हॉट इश्यूज़ में भलीकार मां या जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, पाकिस्तान तहरीक इंसाफ पारां जो बानी PTI है उन पारां गैर मशरूत माफ़ी जेका है वह वठण का इनकार कंदे मशरूत माफ़ी वठण जो ऐलान किया है। संदसि चवण आहे त जेकॾहिं 9 मई वाक़े जा फुटेज साम्हूं आणे अवाम के ॿुधायो वञे त इन्हनि में किरदार जेके आहिनि उहे कहिड़ी पार्टी सां तालुक़ रखनि था त हू माफ़ी वठण जे लाइ तैयार आहे। ॿिए पासे पाकिस्तान मुस्लिम लीग नून यानी हुकूमत तरफ़ां बानी PTI जी मशरूत जेका माफ़ी आहे उनखे रद्द करे छॾियो आहे। उन्हनि जो चवणु आहे त 9 मई वाक़े पुठियां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सोचल सम्झल साज़िश तहत इहा कार्रवाई कई ऐं GHQ ऐं ॿियनि सिक्योरिटी इदारनि जे ऑफिसनि ते हमला कया विया। उन सां गॾोगॾु जेकॾहिं पाकिस्तान जी सियासत में ॾिठो वञे त हिन वक़्तु मख़सूस सीटूं जेके पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे मिलणियूं हुयूं उन्हनि ते हिकु भेरो ॿीहर जेका जंग आहे उहा सुप्रीम कोर्ट में पहुची वई आहे। सुन्नी इतिहाद काउंसिल पारां सुप्रीम कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराई वई हुई त मख़सूस सीटूं जेके पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा आज़ाद उम्मीदवार सुन्नी इतिहाद काउंसिल में शामिल थिया हुआ उन्हनि खे ॾिनियूं वञनि। उनखां पोइ सुप्रीम कोर्ट सुन्नी इतिहाद काउंसिल जे हक़ में फ़ैसिलो ॾिनो ऐं उन्हनि खे मख़सूस सीटूं ॾियण जो ऐलान कयो वियो। पर इलेक्शन कमीशन ऐं हुकूमत तरफ़ां सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ अपील दाख़िल कई वई आहे त इहे जेके मख़सूस सीटूं आहिनि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे नथियूं मिली सघनि छाकाणि त उहे आज़ाद हैसियत में इलेक्शन में हिस्सो वरितो। हिन वक़्तु जेका सियासी सूरत हाल आहे उन बारे में कुझु माण्हू कुझु सीनियर सियासतदान प्रिडिक्शन ॾेई रहिया आहिनि त 3-4 महीननि जे अंदरि कुझु सेटअप जेको आहे उहो बि तब्दील थी सघे थो। यानी अक्टूबर या नवंबर जी डेट ॾिनी पई वञे त इन में कुझु अहिड़ी सूरत हाल पैदा थींदी जंहिंमें कोई आर्ज़ी सेटअप आणे ऐं ईंदड़ इलेक्शन जो जेको सेटअप आहे उन जा रूल्स जेके आहिनि उहे तय कया वेंदा। इन सॼी सियासी सूरत हाल ते पाण जे प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। सीनियर सहाफ़ी ऐं तजिया निगार शाहीन कुरैशी साहब असां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। शाहीन साहब बहुत शुक्रिया। आगाज अगर हम कर लें कि बानी PTI ने मशरूत माफ़ी मांगने का जो ऐलान किया है, आप क्या समझते हैं कि वो जो बातें चल रही थी कि कोई मुलाकात हुई है ये उसी के नतायज हैं या आप समझते हैं कि वो अभी भी अपनी पोजीशन पर कायम है? शुक्रिया सही। बात ये है कि जो ये सारा मामला है वो तकरीबन क्लियर हो चुका है कि बानी PTI जो है वो अब ये रियलाइज कर रहे हैं कि उन्हें किसी तरह से अब मामलात को जो है सॉर्ट आउट करना चाहिए मिलिट्री इस्टेब्लिशमेंट से, और उसके लिए वो महमूद चकदेई के ज़रिए ये भी तासुर देना चाह रहे हैं क्योंकि जब उनका सारा मामला जो है इंटरनेशनल सतह पे डील हो रहा है, कोई माने या ना माने, जो ये ऑफ़र भी की जाती है कि ये माफ़ी मांग लें अपनी गलती की और 9 मई की, और ये एक डिमांड जो है इस्टेब्लिशमेंट की तरफ से हुकूमत पाकिस्तान की तरफ से रखी जाती है जब आलमी सतह पर सारा कुछ हो रहा है। क्योंकि हम ये नहीं भूल सकते कि जो ईवान नुमाइंदगान हैं अमेरिका के, उसमें चाहे वो डेमोक्रेट हों चाहे वो रिपब्लिकन हों, तो 90% प्लस से ज़्यादा लोगों ने जब वो सारा कुछ किया है तो उनकी लॉबिंग करना, यूरोपीय यूनियन में उनकी लॉबिंग देखना, तो ये एक आलमी सतह पे जो है सारी ये मामला चल रहे हैं। लोकल सतह के ऊपर तो कोई इशू नहीं है, लेकिन लोकल सतह पे भी मैं समझता हूँ कि इस्टेब्लिशमेंट ने आखिर ये फैसला कर लिया था कि जो है अब बानी PTI के मामला जो हैं, जिस तरह माजी में जनरल बाजवा वगैरह के हाथों किए गए, उससे पहले जनरल ज़हीरुल इस्लाम, जनरल पाशा, तो वो उन्होंने एक ऐसी जो है हरकत कर दी है कि जो वो काबू में नहीं आ रही है उनके, और उसको प्रोजेक्ट इमरान को अनडू कर नहीं पा रहे हैं। ठीक है, क्योंकि वो बर वक्त किया ही नहीं गया कि जब एक आईनी तरीके से अगर वो चले भी गए असम्बली से हार के अदम एतमाद में, तो जब 9 मई हो गया था तो इस्टेब्लिशमेंट को इतने बड़े वाक़े को जो कि लोगों ने टीवी पे सोशल मीडिया पे देख लिया, उनके चेहरे जानते थे, उनकी वीडियोस लोगों के फ़ोनों में आज भी मौजूद हैं, तो ऐसे मामलात में अगर पीछे हटेंगे तो जिस तरह आप PTM को और
بلوچ لوگوں کو اور دیگر لوگوں کے بارے میں باتیں کرتے رہے ہیں. ہمارے جنرل آصف غفور صاحب کس طرح پی ٹی ایم میں کہتے تھے کہ ہمارے پاس ثبوت ہے، پیسے عالمی سطح پہ مل رہے ہیں، لیکن کبھی سامنے نہیں آئے. لیکن وہ لوگ جو حملہ آور ہو جائیں اور جنہیں خود اسٹیبلشمنٹ جو ہے ایک صفحے اور ایک پیج کی باتیں کرتے رہیں، تو یہ اسٹیبلشمنٹ کے لیے ممکن نہیں تھا. اور ہم کئی پروگراموں میں 4-5 سال سے کہہ رہے تھے کہ اتنا بڑا بوجھ ہوگا کہ اسٹیبلشمنٹ کے لیے اٹھانا مشکل ہو جائے گا، اور یہ ایک حقیقت ہے. تو اب اس میں فیکٹر باہر کے آنے تھے. اسٹیبلشمنٹ کو سب سے پہلے پتا ہے کہ فورن فیکٹر ہیں، لیکن یہ لاڈ جو کھیلا گیا تھا اور جتنا معاملہ آگے چلا گیا تھا، اب اسٹیبلشمنٹ کے پاس کوئی چوائس نہیں ہے کہ وہ کوئی معافی کا اور اس کا وہ کرے. کیونکہ دوسری طرف جو جاوید ہاشمی کا موقف تھا جب وہ پی ٹی آئی سے باہر نکلے وائس چیئرمین سے، تو انہوں نے 2014 کے دھرنے میں کہہ دیا تھا کہ جو ہے عمران خان نے بتایا مجھے کہ اسٹیبلشمنٹ کے ارینجمنٹ یہ ہیں کہ عدالتوں کے ذریعے جو ہے نواز شریف کی حکومت ختم ہوگی اور پھر جو ہے امپائر کی انگلی جو ہے کھڑی ہو جائے گی. تو وہ تمام معاملات جس طرح چلتے آج یہ ہے کہ ان سے پروجیکٹ عمران خان حل نہیں ہو رہا تھا، جس میں فائنلی پھر طے کیا گیا اور بندیال کورٹس وغیرہ جو ہیں وہ ان کو ریسکیو کے لیے آتی ہیں. شاہین صاحب یہ فرمائیے گا کہ اگر بانی پی ٹی آئی مشروط معافی مانگنے کے لیے بھی راضی ہوئے ہیں تو کیا یہ ایک طرح کا سولوشن نہیں ہے؟ وہ ان کی شرط یہ ہے کہ جو 9 مئی کے فوٹیجز ہیں وہ سامنے لائیں، میں معافی مانگنے کے لیے تیار ہوں اگر پی ٹی آئی اس میں ملوث ہوئی تو. اب فوٹیجز لانا کتنی بڑی بات ہے یا کتنی مشکل بات ہو سکتی ہے ان اداروں کے لیے جو سمجھتے ہیں کہ پی ٹی آئی اس میں ملوث رہی ہے؟ وہ فوٹیج سامنے لائیں، یہ معافی مانگ لیں گے اور معاملات حل ہو جائیں گے، آگے بڑھ سکتے ہیں سب. اس میں بھی 2-3 باتیں ہیں. ایک تو یہ ہے کہ یہ کوئی بچوں کا کھیل نہیں ہے کہ ویڈیو دکھا دیں گھر میں سی سی ٹی وی سے کہ یہ چائے کا کپ کس نے توڑا ہے اور کہیں کہ چلو اب بیٹا آپ مان نہیں رہے تھے، اب آپ مان گئے ہو کہ چائے کا کپ یا گلاس آپ سے ٹوٹ گیا، بتا دیتے تو اچھا تھا. یہ تو خود اسٹیبلشمنٹ پہ الزام لگا چکے ہیں کہ یہ حملہ کیا گیا، ہمیں انگیج کیا گیا، یہ سازش گھڑی گئی. اور یہ کیسے ہو سکتا ہے؟ یہ دلیلیں ہم نے سب نے ٹی وی پہ سنی ہیں کہ اگر کوئی یہ ہو سکتا ہے کہ جی ایچ کیو پہ حملہ کرے، ان پہ فائرنگ نہ کھلے، یہ ہو سکتا ہے کبھی. اور دلیلیں دی گئی ہیں باقاعدہ اینکروں کی طرف سے بھی دی گئی کہ کور کمانڈر ہاؤس پہ حملہ ہو رہا ہو اور کور کمانڈر اندر بھی ہو، فائرنگ نہ ہو، کوئی لاشیں نہ گریں. تو یہی ہو رہا ہے کہ جو بنگلہ دیش میں لاشیں گرائی گئیں. ہم تاریخ کے بھی تو طالب علم ہیں، ہمیں پاکستان میں بھی یہ پتا ہے کہ جو ہے جولائی 77 میں ضیاء الحق نے کیا کیا تھا. لاہور میں کوئی ایسی تحریک نہیں تھی. خود جو ہے برگیڈیئر شعیب امجد صاحب جو ہے نا، وہ اس وقت برگیڈیئر تھے جو بعد میں جنرل ہو کے ٹی وی چینل پہ ماہرین دفاعی تجزیہ نگار کے طور پہ آتے ہیں. تو وہ برگیڈیئر صاحب نے بیڈن روڈ لاہور پہ کرفیو کیسے لگوایا تھا، پیپلز پارٹی کے لکشمی چوک میں عہدیداروں کے گھروں پہ کیسے آگ لگی تھی کہ جس کے نتیجے میں، ورنہ تو یہ ریکارڈ پہ ہیں پروفیسر غفور کہ دوبارہ الیکشن کے لیے بھٹو صاحب جو ہیں وہ ان سے معاہدہ کر چکے تھے پی این اے سے. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ ایسے نہیں ہوگا کہ اب بانی پی ٹی آئی صاحب جو ہیں وہ رحم فرما رہے اس معاشرے پہ کہ ہمیں ویڈیو دکھا دیجیے گا. تو مطلب ہے کہ میں یہ کہوں کہ میں کسی غلط کاری میں مصروف ہوں اور اگر میری آپ ویڈیو دکھا دیں گے تو میں کہہ دوں گا ہاں جی صاحب ہیں، پر میں اس کے لیے سوری کرتا ہوں. بات یہ ہے کہ وہ آلریڈی الزامات لگا چکے ہیں اسٹیبلشمنٹ میں. وہ اپنے قتل کے الزامات آرمی چیف تک جو ہے نا ریکارڈ پہ ہیں. شاہین صاحب اگر بانی پی ٹی آئی الزامات اسٹیبلشمنٹ پر لگا چکے ہیں تو گزشتہ دنوں یہ بات بھی سامنے آئی کہ بڑی اہم ملاقات ہوئی بانی پی ٹی آئی کے ساتھ اور ملک کی ایک طاقتور شخصیت نے ان سے ملاقات کی. تو اگر الزام ان پر لگے ہیں تو وہاں سے ملاقاتیں کیوں ہو رہی ہیں؟ دیکھیے میں یہ سمجھتا ہوں کہ میں اسپیکولیشن پہ یقین نہیں رکھتا، اور اگر کوئی باتیں اور پیغام رسانی ہو رہی تھی تو وہ بھی بالواسطہ ہو رہی تھی اسٹیبلشمنٹ کے پیش نظر لوگوں تک جو ہے میری شنید ہے کہ ہوں گے، لیکن اسٹیبلشمنٹ براہ راست اس میں نہیں آئے گی. اگر آتی بھی تو ڈسٹینٹ کے ساتھ آتی. یہ سارا کچھ جو ہے یہ عالمی سطح پہ دباؤ کو سبسائڈ کرنے کے لیے ہو رہا ہے. اسٹیبلشمنٹ یہ طے کر چکی ہے کہ یہ معاملات جو ہیں
اسٹیبلشمنٹ کے ہاتھ میں نہیں رہے ہیں. اسٹیبلشمنٹ یہ نہیں ہے کہ جو جنرل عاصم منیر چاہیں گے وہ ہو جائے گا. ایک موقف بن چکا ہے. پاکستان کے اندر ڈیوائیڈ ہے. پاکستان کے اندر اعلیٰ عدالتوں کے اندر ڈیوائیڈ سامنے آ چکی ہے. خطوط لکھے جا چکے ہیں. اور یہ دیکھ لیجئے کہ مخصوص نشستوں کے کیس پہ ساری صورتحال سامنے آ چکی ہے. اور پارلیمنٹ یہ سمجھتی ہے کہ وہ سپریم ہے اور یہ فیصلے میں فلاز ہیں. الیکشن کمیشن کہتا ہے کہ فلاز ہیں. اور کچھ جج صاحبان نے اعتراضات بھی یہی کیے ہیں کہ جنہوں نے کوئی ریلیف مانگا ہی نہیں ہے. یہ وہی بات ہے کہ مشرف نے جو ہے آئینی ترمیم کا حق نہیں مانگا تھا. ان کو خود تحفے میں پلیٹ میں رکھ کے کہا گیا کہ آپ جو ہے 3 سال چاہیں تو آئین میں ترمیم کا بھی حق رکھتے ہیں. تو یہ چیزیں اس طرف جا رہی ہیں. پاکستان کی بار ایسوسی ایشن ڈیوائیڈڈ ہیں. پاکستان کی سپریم کورٹ ڈیوائیڈڈ ہے جو کہ بندیال دور میں بھی تھی. لیکن آج حالانکہ اگرچہ مختلف ہے کہ وہ سپریم کو پارلیمنٹ کے فیصلے کے تحت 3 سینئر ججز جو ہیں بیٹھ کر بینچ فکس کر رہے ہیں اور جس کا فائدہ بھی جو ہے جسٹس منصور شاہ کو ہو رہا ہے. لیکن بات یہ ہے کہ ان کے فیصلے کے اوپر بہت ساری لے دے ہو رہی ہے. تو یہ ایسے سمپل معاملات نہیں ہیں کہ وہ کہہ دیں گے سوری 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 تو سوری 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 ایکسیپٹ ہو جائے گا. یہ کسی کے پاس اب معاملات نہیں رہے ہیں. پاکستان اسٹیبلشمنٹ چاہتی ہے کہ اس سے سوری کر لیں تو پاکستان کی جو اپوزیشن ہے وہ اپنے موقف پہ چلی جائے گی. استحکام ایسے نہیں آئے گا جب تک کہ شاہین صاحب بالکل آپ درست فرما رہے ہیں. آپ درست فرما رہے ہیں کہ استحکام ایسے نہیں آئے گا. تو استحکام کسی کی مخصوص سیٹیں نہ دینے سے بھی استحکام نہیں آئے گا. سپریم کورٹ کہہ چکی ہے کہ مخصوص سیٹیں ان کو دی جائیں جن کا ان پر حق ہے. تو اس کے باوجود بھی حکومت اور الیکشن کمیشن اس پارٹی کو مخصوص سیٹیں دینے کے لیے تیار کیوں نہیں ہے؟ کیسے استحکام آئے گا مخصوص سیٹیں نہ دے کر؟ دیکھیے مخصوص سیٹیں دینے کو 2 ججز کا تو اختلافی جو ہے موقف بڑے اہمیت کے ساتھ یوں آ گیا کہ آج تک تفصیلی ججمنٹ نہیں لکھی گئی. 15 اور 3 18 19 دن ہو گئے ہیں اور انہوں نے یہ لکھا ہے 2 ججز نے جنہوں نے اختلافی نوٹ لکھا ہے 29 صفحوں کا کہ ہمیں انحصار ان کے مختصر فیصلے پر ہی کرنا پڑ رہا ہے کیونکہ ہمیں 15 دن کے مدت میں جو فیصلہ آ جانا چاہیے وہ نہیں آ رہا. اور ججز نے اس اپیل کو سننے کی بجائے اس کیس کو منطقی انجام تک پہنچانے کے لیے اپیل کو سن کے رہنمائی دے کے کیونکہ خود انہوں نے رکھا تھا کہ شاہین صاحب بدقسمتی سے معذرت کے ساتھ آپ اقلیت کی بات کر رہے ہیں اس ججمنٹ کے حوالے سے اکثریت کی بات نہیں کر رہے. آئیے لیکن یہ اقلیت کی بات نہیں ہے. بات یہ ہے کہ اپیل کا تو حق جو ہے وہ قانونی ہے کہ نہیں ہے. چاہے اپیل کو آپ 5 منٹ میں ریجیکٹ کر دیں ٹھیک ہے لیکن اپیل کا حق قانون میں دیا گیا ہے. تو اس کے لیے یہ بھی قانون میں کہا گیا ہے کہ 15 دن میں آپ فیصلہ دے دیں گے. زبانی مختصر فیصلہ سنا کے یا 2 صفحے لکھ کے جو ہے چیزوں کے اندر بہت زیادہ جب یہ کہا جائے کہ کانسٹیٹیوشن ری رائٹ ہو گیا ہے اور اس کے اندر منتخب پارلیمنٹ کے ارکان جو ہیں وہ بھی یہ سمجھیں اور پارلیمنٹ جو ہے اس کی گھنٹیاں بج جائیں اور پارلیمنٹ جو ہے ترامیم کی طرف جانے لگے کہ یہ ایکسیپٹیبل نہیں ہے کیونکہ جو لوگ متاثر ہوئے ہیں انہیں ہیئر نہیں کیا گیا, انہیں سنا نہیں گیا, انہیں دفاع کا موقع نہیں دیا گیا اور جو ہے جن کو حق دے دیا گیا وہ درخواست دہندہ نہیں تھے ایون. تو کہنے کا مقصد ہے کہ تنازع تو اس وقت بھی حل نہیں ہوگا کہ اگر آپ جو ہے پی ٹی آئی کو دے دیں جن کی جو ہے کوئی نافیرس تھی اور پھر جو ہے دو چیزوں کو آپ کیسے جوڑیں گے کہ سنی اتحاد کونسل کو اور پی ٹی آئی کا مرجر کیسے کروائیں گے آپ اور دوسری جو ہے ان کی طرف سے گارنٹی کا کیسے کریں گے. پھر دوسری جانب جو اکثریت اس وقت بھی ہے پارلیمنٹ میں وہ اس کے خلاف جو ہے متحرک ہو چکی ہے اور یہی تو ایک بحران ہے کہ جب تک آپ پاکستان کے معاملات کو بہت گہرائی اور پذیرائی کے ساتھ نہیں دیکھیں گے اس کو کاسمیٹک طریقے سے اور اس طرح نہیں کر سکتے کہ جی مخصوص نشستیں دے دیں. مخصوص نشستیں دینے سے کانسٹیٹیوشن اس طرح ری رائٹ ہو جائے گا کہ عمومی طور پر جب پنجاب اسمبلی کو توڑا گیا تھا
इमरान खान के कहने पे, जो उन्होंने बाद अज़ां ये भी कहा कि वो भी मुझे बाजवा ने कहा था कि तोड़ दो, तो बहुत सारे तजादात से भरपूर उनका शाहकार है वो। तो कहने का मकसद ये है कि उस वक्त भी जो है कॉन्स्टिट्यूशन रीराइट किया गया कि इन वोटों को गिना नहीं जाएगा। तो ये अगर इस तरह से जो आइन से मावरा होकर इंटरप्रिटेशन करना शुरू कर देंगे कि जो उनके स्कोप में ना आता हो, तो ये भी तो एक सर ऐसे ही इलेक्शन कमीशन ने जब सुप्रीम कोर्ट का फैसला अपनी मर्जी के मुताबिक इंटरप्रेट किया और जब सुप्रीम कोर्ट ने कहा कि हमने जो पीटीआई के इंतखाबी निशान के हवाले से बात की है उसको इलेक्शन कमीशन ने गलत समझा है, तो उसकी दुरुस्ती कैसे होगी? उसकी दुरुस्ती ये होगी कि जो अगर आपने उनका कल अगर प्ली जो उन्होंने अपील की इलेक्शन कमीशन में, उन्होंने इस बात को तस्लीम नहीं किया कि उन्होंने, चाहे काजी फायज ईसा ने भी कहा कि हमारे फैसले को समझने में गलती की है, उन्होंने कहा कि हमने फैसले को समझने में कोई गलती नहीं की है, हमारे पास टेक्निकली लीगली एक ही कोर्स था, रिकोर्स था, हमने उसको इख्तियार किया, क्योंकि ये ना इलेक्शन करवाते थे और ना ही ये जो है उस प्रोसेस को जिसके लिए इन्हें कई बार नोटिस दिए गए, तो ये इंतखाबी सिंबल नहीं ले सकते थे। इलेक्शन सुप्रीम कोर्ट ने ये भी नहीं कहा कि उन्हें सिंबल नहीं दिया जाना चाहिए, बल्कि उन्होंने उस फैसले को इंडोर्स कर रखा है कि सिंबल ना दिया जाए। उनका एतराज ये है कि आजाद हैसियत आपने क्यों दे दी, तो फिर वो क्या देते, वो किस तरह से तस्लीम करते कि अगर जब दूसरा इलेक्शन भी आप नहीं मान रहे, तो मैं ये समझता हूँ कि जो माजी है जस्टिस मंसूर का, इन मामलात से पहले जब ये बातें आई कि सीजे चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट की मुद्दत मुलाजमत में अजाफे की बातें हो रही हैं और दीगर आ रही हैं, उससे पहले हमेशा जस्टिस मंसूर अली शाह का जो मौक़िफ़ होता था वो केस को डेफर करते थे कि आप पार्लियामेंट में जाइए, पार्लियामेंट का काम है, अगर कोई कंफ्यूजन है आइन के अंदर, कोई मजीद वजाहत की जरूरत है, तो सुप्रीम इदारा पार्लियामेंट है। मैं खुद जाती तौर पे समझता हूँ कि अगर कोई चीज़ों की वजाहत नहीं भी है तो वो सुप्रीम कोर्ट को जब फैसलों की सियासी नोयत में फैसला देंगे तो आप सियासी बयानात का शिकार होंगे, क्योंकि सोसाइटी के अंदर इतनी शदीद जो है डिवाइड है, तकसीम है कि अगर आप फेवर में फैसला देंगे तो दूसरा ग्रुप उसको कैश कराएगा, खेलेगा, जो कि मशहूर बात है कि बानी पीटीआई कहते थे कि हम उस पर खेलेंगे, ठीक है ना। तो कहने का मकसद है कि ये हल नहीं होगा इस तरह से कि चाहे सीटें, इसे कानूनी तौर पे आपको हल करना पड़ेगा, वरना बात यह है कि ना तो मैं ये समझता हूँ कि पीटीआई का मामला ये नजर आ रहा है कि पाकिस्तान के अंदर इक्तिसादी बदहाली की सिचुएशन हमें किसी हादसे से दुचार कर सकती है, ना ये नजर आ रहा है कि चलो हम आपस में लड़ते भी रहेंगे और एक दूसरे को अंदर भी चाहे करते रहें बाद अज़ां, लेकिन इस वक्त लोगों की दो वक्त की रोटी नहीं है। तो सियासत ये बनती कि आइए हम आके कहते हैं कि आईपीपी का मामला हल करते हैं और उसमें हम आपका साथ देते हैं। शाहीन साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी इंतज़ामिया निगार शाहीन कुरैशी साहब संगल टेलीफोन लाइन ते मौजूद हुआ। पाकिस्तान जी मौजूदा सियासी सूरत हाल, मखसूस सीटूं हुजनि, क़ौमी असम्बली पारां इलेक्शन एक्ट तरमीमी बिल पास करण जो हवालो हुजे या बानी पीटीआई पारां जेका है मशरूत माफ़ी वठण जी ॻाल्हि हुजे 9 मई जे वाक़िअनि जे हवाले सां, हिन वक्त जेके मुख़्तलिफ़ सियासी एक्टिविटीज़ असांखे नज़र अचनि पियूं उन पुठियां किथे को न को सियासतदान इहो बि प्रेडिक्ट कंदे नज़र पियो अचे ऐं सभिनी खे इन अनसर्टेनिटी वारी सूरत हाल जी बि ॼाण आहे त इहो सेटअप जेको हलंदड़ आहे इहो एतिरो जेको आहे डिघे अरसे ताईं, डिघे मुदे ताईं इहो न हली सघंदो। इन जे करे किथे न किथे असांखे इहे ॻाल्हियूं बि ॿुधण में अचनि पियूं त 3 या 4 महीननि में को सेटअप चेंज थी सघे थो ऐं नए इलेक्शन तरफ़ वरी जेको आहे ॻाल्हि वञी सघे थी। प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे, वक़्तु आहे ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो।
नाज़रीन, प्रोग्राम में एक दफ़ो ॿीहर भलीकार प्रोग्राम जे हिन हिस्से में पाण ज़िक्र कंदासीं शहीद सहाफ़ी नसरुल्लाह गडानी जे क़त्ल केस जे हवाले सां। नसरुल्लाह गडानी क़त्ल केस जी अॼु ॿुधणी थी ऐं पुलिस पारां चालान जेको आहे उहो प्रोसिक्यूटर वटि जमा करायो वियो आहे, जंहिंमें पीपल्स पार्टी जे MNA ख़ालिद लुंड ते ऐं उन्हनि जे जेके पुट आहिनि उन्हनि ते मुबैना तौरु शहीद नसरुल्लाह गडानी क़त्ल जो इल्ज़ाम आहे, जंहिंमें अॼु जेको चालान जमा करायो वियो आहे उन में पीपल्स पार्टी जे MNA ख़ालिद लुंड खे इन खां आजो करार ॾिनो वियो आहे, जॾहिं त संदसि ॿिनि पुटनि ऐं मैनेजर खे मुबैना तौरु इन नसरुल्लाह जेको गडानी आहे उनजे क़त्ल जी साज़िश में मुलविस करार ॾिनो वियो आहे, जॾहिं त अॼु वारी ॿुधणी में जेके दहशतगर्दी वारा कलम हुया उहे पिणु ख़तमु कया विया आहिनि। इन सॼी सूरत हाल ते पाण मीरपुर माथेलो मां सिंध TV न्यूज़ जे रिपोर्टर अशरफ शाह बुखारी सां ॻाल्हाईंदासीं त इन पूरे केस जी छा अपडेट आहे ऐं दहशतगर्दी जा कलम छो ख़तमु कया विया आहिनि। अशरफ शाह बुखारी, वॾी महिरबानी प्रोग्राम में शामिल थियण जे लाइ। ॿुधाइजो त शहीद सहाफ़ी नसरुल्लाह गडानी क़त्ल केस जी अॼु ॿुधणी थी आहे ऐं चालान जमा कयो वियो आहे। सभिनी खां पहिरियों इहो ॿुधाइजो त दहशतगर्दी जा कलम छो ख़तमु कया विया आहिनि मां? ॾिसो इशफाक, शहीद नसरुल्लाह गडानी क़त्ल केस जी जांच ऑफिसर सिराज लाशारी अदालत में केस पेश थियो। केस में हुन ॿुधायो त दहशतगर्दी जा जेका कलम आहिनि उहे लागू नथा थी सघनि। नंढी अदालत खां वॾी अदालत में असां इहो खणी वेंदासीं। उन मौक़े ते जांच ऑफिसर मीडिया सां जेको ॻाल्हायो आहे त उन ॻाल्हाईंदे चयो त चालान रिपोर्ट प्रोसिक्यूटर वटि जमा कराई आहे। हुनजो रायो अचण बाद केस जो हतमी चालान पेश कयो वेंदो। वधीक हुनजो चवणो त जांच में 5 जवाबदारनि खे चालान करण जेतिरियूं शाहिदूं मिलियूं आहिनि, जिन में असगर लुंड, बरकत लुंड क़त्ल में मुलविस आहिनि। ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदो वञा त शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड, अब्दुल्ला लुंड क़त्ल जी साज़िश कई आहे, जंहिं बाद सहाफ़ी खे क़त्ल कयो वियो। हुन इहो बि मौक़ो अख़्तियार कयो त ख़ालिद ख़ान लुंड मथां क़त्ल केस में के बि साबितियूं न आहिनि मिलियूं। तंहिं करे जांच बाद केस में बेकसूर करार ॾिनो वियो आहे। हुन मीडिया जे हिकु सवाल जे जवाब में ॿुधायो त असांजी जांच मुताबिक़ इहो केस दहशतगर्दी तोड़ अदालत में फाल नथो करे, इन करे अदालत खे FIR वापसि करण लाइ केस दरख़्वास्त ॾींदासीं। तव्हांखे इहो ॿुधाईंदो सॼी सूरत हाल जेकॾहिं मां इशफाक नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त शहीद नसरुल्लाह गडानी 21 मई ते घर खां मीरपुर माथेलो अची रहियो त रस्ते ते हथियारबंदनि गोलियूं हणी खेसि सख़्तु ज़ख़्मी कयो हो। ज़ख़्मी हालत में कराची जी ख़ानगी अस्पताल में वियो, जिते 24 मई ते दमदणी हवाले कयो। तव्हांखे इहो ॿुधाईंदो जंहिंखां पोइ मुख़्तलिफ़ वक़्तनि ते सहाफ़िन, सिविल सोसाइटी तोड़ घण धुरिन पारां मुसलसल एहतिजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया हुआ, जंहिंखां पोइ पुलिस दबाव में अची SSP घोटकी प्रेस कॉन्फ्रेंस कई, जंहिंमें SSP घोटकी दावा कंदे चयो त असगर लुंड, बरकत लुंड क़त्ल में मुलविस आहिनि ऐं अब्दुल्ला लुंड उन्हनि जो सहूलियतकार आहे। ऐं पुलिस हिकु जवाबदार खे गिरफ़्तार करे असगर लुंड खे मीडिया आॾो पेश कयो, जंहिंमें दावा कई वई हुई त हमले में असगर लुंड हिकु पिस्टल ऐं मोटरसाइकिल पिणु उन वटां हथु कई वई आहे। ऐं वरी तव्हांखे ॿुधाईंदो वञा 27 जून ते जेकी मक़ामी अदालत में जेके केस जा शाहिद आहिनि, जिन में शहीद जो संदसि भाउ याकूब सलाउद्दीन तरफ़ां 164 जो जेको आहे जज आॾो बयानु रिकॉर्ड करायो वियो, जंहिंमें उन्हनि तरफ़ां PPMNA ख़ालिद लुंड, संदसि 2 पुटनि शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड खे क़त्ल में मुलविस करार ॾिनो वियो हुयो। संदन चवणो त जवाबदार बरकत लुंड ऐं असगर लुंड PPMNA सरदार ख़ालिद लुंड ऐं संदसि पुटनि जे चवण ते क़त्ल करायो वियो आहे। शहीद नसरुल्लाह गडानी जे क़त्ल केस में दाद लगारी SHO ज़ुल्फ़कार महर खे पिणु जांच ऑफिसर मुक़ररु कयो वियो, जंहिं ते वाटसन बेतमादी ज़ाहिर कंदे IG सिंध खे दरख़्वास्त ॾिनी, जंहिंमें हुननि मौक़िफ़ ॼाणायो त ॼाणायल जांच ऑफिसर अणधुरी जांच करे रहियो आहे, फौरी तौर ते हटाए ईमानदार ऑफिसर खे मुक़ररु कयो वञे। IG सिंध पारां नओं जांच ऑफिसर सिराज लाशारी खे मुक़ररु करे छॾियो हो। तव्हांखे इहो ॿुधाईंदो वञा त मुक़ररु थियल जांच ऑफिसर सिराज लाशारी जांच मुकमल करे 5 जवाबदारनि खे मुलविस करार ॾिनो आहे, जिन में असगर लुंड, बरकत लुंड, PPMNA सरदार ख़ालिद लुंड जा संदसि 2 पुट शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड ऐं उनजो जेको मैनेजर आहे अब्दुल्ला खे पिणु शामिल कयो आहे। जांच ऑफिसर मूजिबि असगर लुंड, बरकत लुंड बराह रास्त क़त्ल में जेके आहिनि मुलविस आहिनि, जॾहिं त शहबाज़ लुंड, नूर मोहम्मद लुंड क़त्ल जी साज़िश में मुलविस आहिनि ऐं सरदार ख़ालिद ख़ान लुंड खे साबितियूं
न मिलण करे बेॾोही करार ॾिनो वियो आहे ऐं तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो त 2.5 महीना गुज़री चुका आहिनि हिन महिल ताईं पुलिस हथमी चालान जमा नाहे कराए सघी अॼु जी जेकी सूरत हाल ॿी तव्हांखे ॿुधाईंदो त हुन शहीद सहाफ़ी जी जेकी अमड़ आहे उन जांच रिपोर्ट जमा न कराइण ते घोटकी पुलिस खिलाफ़ सिंध हाई कोर्ट कराची में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी आहे जंहिं ते अदालत घोटकी पुलिस खे 7 ॾींहंनि अंदरि रिपोर्ट जमा कराइण जो पिणु हुकुम ॾींदे चयो आहे त एसएसपी घोटकी खे पिणु तलब करे वरितो आहे ऐं अदालत पारां वारसनि खे तहफ़ुज़ फराहम करण जो पिणु हुकुम ॾेई छॾियो आहे। जी अशरफ शाह, इहो ॿुधाइजो त इन सॼे केस में अदालतुनि ते या वारसनि ते केतिरो दबाव आहे? ॾिसो, वारसनि जो जेको चवणु आहे त असांजे मथां एतिरो त दॿाउ आहे जॾहिं असां अदालत में पेश थियूं था त हज़ारे माण्हू जेको आहे हथियारनि सां हुते पहुचनि था, असांखे हिरासत था कनि, हू बि मुख़्तलिफ़ हरबनि सां हुननि केतिरा भेरा जेको आहे हुननि खे दॿाउ विझी केस तां हथु खणण जो चयो आहे, पर हू हिकिड़ी ॻाल्हि ते आहिनि त असांखे जवाबदारनि खे सख़्त खां सख़्त सज़ा मिलणु खपे। अशरफ शाह, इहो ॿुधाइजो त पीपल्स पार्टी MNA जे ख़ालिद लुंटे मुबैया जेको इल्ज़ाम हुयो उन जो चालान मां जेको आहे नालो नाहे, उनखे आजो करार ॾिनो वियो आहे, त छा वारिस इन सॼी पुलिस जी कार्रवाई ते मुतमइन आहिनि? ॾिसो, वारसनि त हुन जेको अदालत में पहिरीं 164 में जेको आहे ख़ालिद ख़ान लुंड खे नॉमिनेट कयो। हाणे ॾिसजे त अदालत जेको आहे हिन जांच जेकी हिन महिल जेकी जांच सिराज लाशारी जांच जमा कराई आहे, इन में अदालत हुनखे आजो करार ॾिए थी या नथी ॾिए, इहो वरी अदालत जेको आहे फ़ैसिलो कंदी। जी अशरफ शाह, इहो ॿुधाइजो त जेतिरो मूंखे यादि थो अचे त नसरुल्ला गडानी जे वारसनि पहिरियां को ॿियो जांच ऑफिसर हुयो, उन ते बेतमादी ज़ाहिर कई, जंहिंखां पोइ ही सिराज लाशारी खे जांच ऑफिसर मुक़ररु कयो वियो हो, ईअं ई आहे? जी बिल्कुलु, हुननि बेतमादी ज़ाहिर कई। ज़ुल्फ़कार महर आहे दादलगारी SHO मुक़ररु हुयो, जंहिंखे हुन SSP घोटकी पारां जांच ऑफिसर मुक़ररु कयो। वारसनि जेको आहे अहिड़े क़िस्म जी जेको आहे बेतमादी ज़ाहिर कंदे उन्हनि हिकिड़ी दरख़्वास्त ॾिनी IG सिंध गुलाम नबी मेमन खे। गुलाम नबी मेमन फौरी तौर ते हुनखे हटाए ऐं जेको आहे सिराज लाशारी खे मुक़ररु करे छॾियो, जंहिंखां पोइ सिराज लाशारी मुकमल तौर ते जेको आहे अॼु रिपोर्ट अदालत आॾो पेश करे छॾी आहे। अशरफ शाह, इहो ॿुधाइजो त वारिस जेके आहिनि कोशिशि करे रहिया आहिनि त इहो केस जेको आहे कंहिं वॾे कराची में ख़ासि तौर ते मुंतक़िल थिए, हाई कोर्ट ॾांहुं मुंतक़िल थिए, त इन हवाले सां केतिरी अॻभराई थी सघी आहे, या जीअं मां चओ पिया त हाई कोर्ट तरफ़ां केस जी मुंतक़िली ते SSP घोटकी खां बि रिपोर्ट तलब कई वई आहे, त इन हवाले सां छा अपडेट आहे इन वटि? ॾिसो, वारसनि हिन महिल ताईं का अहिड़ी ॻाल्हि मंज़र आम ते न आहे आंदी, न ई कोई मीडिया हुननि चयो आहे। हुननि जो इहो बि चवणु आहे त अदालत मथां असांखे एतमाद आहे, इंशाअल्लाह असां सां इंसाफ़ थींदो। अशरफ शाह, इहो ॿुधाइजो त सिंध हाई छा चवंदा नसरुल्ला गडानी जी अमड़ जॾहिं कराची में अची एहतजाज कयो हो त उनखे कुझु यकीन ॾियारिया विया हुआ पीपल्स पार्टी जी हुकूमत तरफ़ां, छा उहे जेके यकीन ॾियारिया विया हुआ उन्हनि ते अमल दरामद थियो आहे कुझु? इशफाक, उते त हिननि जेको वारसनि पारां एहतिजाज कयो वियो, जंहिंमें 100 माण्हू हज़ारे माण्हू जेको आहे उते प्रेस क्लब आॾो एहतिजाज कयो। हुननि उते सिंध सरकार जे हिकु सूबाई वज़ीर उते पहुतो ऐं हुन जेको आहे ख़ातिरी कराई त तव्हांजा मुतालबा जेके आहिनि से मञा वेंदा, जंहिंखां पोइ शहीद नसरुल्ला गडानी जी अमड़ ऐं हुनजे भाउ खे जेको आहे सिंध वज़ीर आला हाउस में घुरायो वियो, जिथे सिंध जे वॾे वज़ीर जेको आहे फौरी तौर ते हिकिड़ो त मुतालबो मञियो, जंहिं ते जेको आहे चेयरमैन शहबाज़ लुंड खे जेको आहे हुनखे मोतमी जो नोटिफिकेशन जारी कयो, जंहिंखां पोइ हुन चयो त जेका 2 तव्हांजा मुतालबा आहिनि उहे बि जल्दी जेको आहे पूरा कया वेंदा। उहे कहिड़ा मुतालबा आया जेके अञा मंज़ूर न थिया आहिनि, पूरा न थिया आहिनि? उन्हनि जो हिकु त इहो हुयो त मुख्य जेका जवाबदार आहिनि उन्हनि खे बि गिरफ़्तार कयो वञे, ऐं ॿियो सरदार ख़ालिद लुंड जी जेकी रुकनियत आहे उनखे बि जेको आहे मुअतली कई वञे। त उन ते पीपल्स पार्टी पारां छा मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे? पीपल्स पार्टी पारां हिन महिल ताईं को बि रद्दमल नज़र न पियो अचे ऐं रुगो ख़ामोशी आहे। ही जेको आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज कनि था। गड़ी ख़ुदा बख़्श बि जेको आहे उते विया, मुंहिंजा वारिस शहीद नसरुल्ला गडानी जा, जिथे उते मज़ारुनि जा दरवाज़ा बंदि कया विया, कंटेनर बीहारिया विया, पुलिस जेको आहे हुननि मथां तशद्दुद बि कयो, पुलिस ॻाल्हियुनि ताईं बि आई, पर तंहिं बावजूद बि ॻाल्हियूं जेको आहे न थी सघियूं, जंहिंखां पोइ वारिस शहीद बशीर खान कुरैशी जी मज़ार ते पहुची खेसि उते दुआ घुरी। अशरफ शाह, वॾी महिरबानी अपडेट ॾियण जे लाइ। नाज़रीन, अशरफ शाह मीरपुर माथेले में सिंध TV न्यूज़ जो रिपोर्टर आहे। शहीद नसरुल्ला गडानी क़त्ल केस जी जेका ॿुधणी थी उन हवाले सां असांखे अपडेट करे रहियो हो, त जंहिंमें
नसरुल्ला गडानी जे वारसनि पारां जेके माण्हू नामज़द कया विया हुआ, अॼु पुलिस पारां जेको चालान पेश कयो वियो आहे उन में मुबैना तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको MNA जो नालो इन में आयो पिए त उनखे आजो क़रार ॾिनो वियो आहे, जॾहिं त बाक़ी जेके उन्हनि में नाला आहिनि जंहिंमें शहबाज़ लुंड आहे, बरकत लुंड ऐं संदन जेको मैनेजर आहे अब्दुल्ला लुंड, उन्हनि खे नसरुल्ला गडानी क़त्ल जी साज़िश में मुलविस क़रार ॾिनो वियो आहे। नसरुल्ला गडानी जे वारसनि पारां मुख़्तलिफ़ जेके ख़दशा आहिनि उहे पिणु ज़ाहिर कया विया आहिनि। उन्हनि इहो पिणु चयो वियो आहे त उन्हनि जो केस जेको आहे उहो पिणु मुंतक़िल कयो वञे, उन जे लाइ बि दरख़्वास्त ॾिनी वई आहे, जंहिं ते सिंध हाई कोर्ट पारां SSP घोटकी खां बि रिपोर्ट तलब कई वई आहे। अॼु जे प्रोग्राम में एतिरो ई। पंहिंजे मेज़बान इशफाक अहमद खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।